नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक बहुत ही जबरदस्त दो छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में कि कौन जीतिस और कौन हारिस। मैं बात करत हूँ संगवारी हो मंगलसूत्र अउ अवइया फिल्म सरकारी दमांद। जी हाँ संगवारी हो, दोनों फिल्म 6 फरवरी के रिलीज करे गे रिहिस हवय। तो ये वीडियो में आप मन ल बताबो कि कौन सा मूवी के जलवा चलत हवय, कौन सा मूवी ज्यादा पैसा के कमाई करे हवय। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिए। असने असने वीडियो हमन आप मन बर लाते चलत हन। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो प्रकाश अवस्थी जी के फिल्म मंगलसूत्र के बारे में। जी हाँ संगवारी हो, जेकर निर्माता करे रिहिस हवय गणेश गुप्ता और निर्देशक करे रिहिस हवय नितेश लहरी और कहानी लिखे रिहिस हवय विकास चंद्रवंशी और आसकरण साहू। जेमा कलाकार के रूप में हमला देखे मिले रिहिस हवय प्रकाश अवस्थी मेन कलाकार में, और कबीर मानिकपुरी, सानिया कंबोज और कंचन विश्वकर्मा। जी हाँ संगवारी हो, फिल्म ला बनाए रिहिस हवय ओम शांति श्री विद्धि विनायक प्रोडक्शन के अंतर्गत में। अउ कहानी संगवारी हो बहुत ही अच्छा खासा रिहिस हवय, जेला कि दर्शक मन बहुत ही अच्छा खासा पसंद करत हवय। तो आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो कि आखिरकार ये फिल्म कतका पैसा के कमाई करे हवय। तो आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, 6 फरवरी की ये मूवी ल रिलीज करे गे रिहिस हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जेमा के संगवारी हो बहुत ही अच्छा खासा दर्शक मन अपन मिक्स रिव्यू दे हवय, जेकर हिसाब से संगवारी हो ये फिल्म के कमाई अच्छा खासा हो चुके हवय। तो आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, आखिरकार ये मूवी के 3 दिन के टोटल कनेक्शन कतका हवय। तो टोटल कनेक्शन संगवारी हो 20 लाख के आसपास में पहुंच चुके हवय मंगलसूत्र फिल्म के कमाई ह। और ये कमाई के मामला संगवारी हो आप मन ल थिएटर के हिसाब से बताया जात हवय, त 20 लाख रुपया के कमाई कर चुके हवय मंगलसूत्र ह। त संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। अगर आप मन ये फिल्म ला देख चुके हवा त आप मन कैसे लागे हवय, अपन राय ला नीचे कमेंट बॉक्स में लिखिया जरूर। त संगवारी हो, अब बात करथन दूसरा फिल्म, जेकर संगवारी हो बहुत ही ज्यादा हाइप रिहिस हवय, सरकारी दमांद। जी हाँ संगवारी हो, जेला कि भी रिलीज करे गे रिहिस हवय 6 फरवरी के, जेमा के निर्माता करे रिहिस हवय संगवारी हो दीपेश साहू, निर्देशक अउ निर्माता के मा रिहिस हवय नीरज ग्वाला। आ फिल्म के कलाकार के रूप में हमन ला देखे मिले हवय संगवारी हो अनिल शर्मा, यशवंत आनंद, सुरभि कृष्णा अउ हीरा मानिकपुरी। अउ ये फिल्म के संगवारी हो ट्रेलर अउ सॉन्ग जब आइस हवय, तब संगवारी हो दर्शक मन बहुत ही ज्यादा एक्साइटेड हो गे रिहिस हवय ये फिल्म ला देखे बर। यही कारण हवय कि संगवारी हो दर्शक मन बहुत ही ज्यादा अच्छा खासा प्यार देत हवय सरकारी दमांद छत्तीसगढ़ी फिल्म ला। त आवा आप मन ला बताथन संगवारी हो कि आखिरकार ये फिल्म कतका कमाई करे हवय 3 दिन में। त ये फिल्म संगवारी हो 27 लाख के करीब कमाई कर चुके हवय संगवारी हो, ये थिएटर अनुसार से। त संगवारी हो, आप मन सरकारी दमांद फिल्म ला देखे हवा धन नी, तेला अपन राय ल कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा। अउ आप मन ल बता देना चाहत हवं संगवारी हो, जहां पर मंगलसूत्र अउ सरकारी दमांद के कंपटीशन हवय, ते हिसाब से संगवारी हो सरकारी दमांद आगे निकल चुके हवय। त आप मन दोनों मूवी देखे हवा, त मन ला कौन सा मूवी अच्छा लगे हवय, तेला अपन राय ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।